श्री धनलक्ष्मी देवता पूर्णानुग्रह सिद्ध्यर्थम दीपावली अमावास्या पूर्वकाले सायंकाले जगदम्बा प्रीत्यर्थम धनलक्ष्मी पूजां करिष्ये तदंगासनं कलशाराधनं श्री महागणपति पूजां करिष्ये ओम पृथ्वी मंत्रस्य मेरु प्रशुषि गुरुदेवतास्मै नियोगः ओम तदेव ओम प्रतिदेवतालोका देवी तुम तदारे मान देवी पवित्रम गुरुचासनं प्रार्थनां समर्पयामि गणानं त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनां उपरशं ज्येष्ठराज ब्रह्मणां ब्रह्मणसनश्वग्नेश्वरान् भूगणपतिं आवाहयामि द्वा गणपतिं आवाहयामि स्वाहा गणपतिं आवाहयामि भूर्भुवस्सुः स्वाहा गणपतिं आवाहयामि सर्वं पूजयामि महागणपतिं महाध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहनं समर्पयामि नमस्पाद्योर्वाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आदिं समर्पयामि संस्कृतं पुष्पाञ्जलिं समर्पयामि धूपदीपनैवेद्यं समर्पयामि मंगलस्वयंप्रार्थनां समर्पयामि अनेन महागणपति रणपूजा विश्वं महागणपति प्रियतां प्रीतो भवतस्सर श्री हरि कृष्णार्पणमस्तु द्विदीप देवता नमः प्रार्थनां समर्पयामि ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् भू महालक्ष्मी आवाहयामि वा महालक्ष्मी आवाहयामि स्वाहा भूर्भुवः स्वाहा महालक्ष्मी आवाहयामि स्थापयामि पूजयामि शिवाय नमः शिवराय नमः शान्ताय नमः शाम्भवे नमः भूतिदाय नमः तामसे नमः नियताय नमः नारायणाय नमः काल्ये नमः नारायणे नमः कलाय नमः ब्राह्म्ये नमः श्री धनधान्य सौभाग्य अष्टैश्वर्य महालक्ष्मी नमः कुंकुमार्चन पूजां जगदम्ब प्रियताम तुम्हें धड़ गांसो टेबल शावेरी ओम धूपमाग्रापयामि वनस्पति रसोद्भूतो गन्धाढ्य धूप
यानि काजवापानि जन्म जन्मतावतानि विनश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे कथं पापकथं दुःखं किल आगता सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात् यशो सद्यं देति कृष्णार्पणमस्तु विष्णवे रूपं देहि यशो देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्व कामाश्च देहि मे स्वस्ति श्रद्धा मेधां यशः प्रज्ञा विद्यां बुद्धिं श्रियं बलं आयुष्यं तेज आरोग्यं देहि मे जगदीश्वरी आरोग्यं देहि मे जगन्मातायै गणपूजामि मंत्रतंत्र सर्ववर्णप्रायश्नं भूयान विशेषांगी दीपावली अमावास्या पर्वकाल भीतर सायंकाल भीतर देवाक विशेषांगीन आदि देवी तो जगन्माता तीर्थांना वर्षपती अमावास धनलक्ष्मी पूजा देवाक समर्पण केला देवी जगन्माता दिनपसल पूजा देवी अनंतर पर स्वीकार करेनो संतुष्ट होगा जगदंबे दशे विशेषांगीनो देवी लेख आशीर्वाद अंतो नंगुने व्यवहार उद्योग अंतो देवानंतर उत्तरोत्तर अभिवृद्धि देख विशेषांगीले आया वर्ष हातगतीला सर्व कार्य लेख ನಾವು ಆಮೇಲೆ ಖರ್ಚಿಸಿರ್ತೀವಿ ವ್ಯವಹಾರ ಕ್ಷೇತ್ರ ಸ್ಕೂಲಾಜ್ಯವು ಸಮಸ್ತ ರೀತಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಂಟಪಕ್ಕೆ ಸಮಸ್ಯೆ ವಿಶೇಷ ಹಂಗೇನೋ ಆಮೇಲೆ ಸಂಸ್ಥೆ ನಾವು ಕೀರ್ತಿವಂತ ದೇವತೆ ಜೀವಿ ಅನುಗ್ರಹ ತಂಗೇನೋ ಈ ವರ್ಷ कसले का पूर्ण शिल्प पूरा परिपूर्ण देवाशी देवाला आशीर्वाद देव का आणि जगदंबे का आशीर्वाद आणि विशेष चरणवाले का तेगेले एक मेडिकलचे एक विशेष हंगेनो देवाने एक स्थान विशेष मेडिकल फाइनल एमडी शीट आणि ते सातवीचा फीस विद्या जिनका चरडवा तिंकिंग भविष्य भितरी देवाने उत्तम तिंकिंग अभिवृद्धि दिंगेनो तिंगिले एक चांद्रतिर देवाले के मना भितर कसले के इच्छास की देवाले का सत्य कनिंदी चलायशन गेनो देवाने वर्षं प्रति विजृंभणे देवाल सेवक भाग्य दिंगेनो घरात करे धनलक्ष्मी धान्यलक्ष्मी सौभाग्य लक्ष्मी सुरक्षितांगे येणे देवाने आणि उत्तरोत्तर अभिवृद्धि बरोबर दिंगेनो जगदंबा बरोबर चलायशन प्रसार विश्वास दृष्टि Mm-hmm.